बोल्या के थोड़ी सी जिंदगानी खातर नर क्या क्या तू तूफान करे। तेरा 1 मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। अरे, 1 मिनट जिंदगानी खातर नर के के तूफान करे। 1 मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। ओ, थोड़ी सी जिंदगानी खातर नर के के तूफान करे। 1 मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। 1 मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। बहुत अच्छे, कालू। कालू रे। हेलो। कवि ने बताया, 84 लाख जूणी है अर हमने यहाँ धरती पे 36 बिरादरी बना रखी है। यो जाट है, यो गुज्जर है, यो ठाकर है, यो अहीर है, लेकिन परमात्मा के घर पे ये जातियां नहीं है। हमारे यहाँ 36 जात, चार कौम, लेकिन भगवान के यहाँ 84 लाख जात है, 84 लाख। 84 लाख के जीव बनाए, अंडज, जेरज, उद्भिज, स्वेदज, ये 84 लाख जीव है। केवल एक मानव चोला है जिससे इस चक्रवात से बाहर निकल के मोक्ष मिल सकता है। अर ना तो न्यू समझ लो, सुबह को जन्म हुया अर शाम को मर गए, सुबह को जन्म हुया, शाम को मर गए, तो 84 लाख दिन लागेंगे, 84 लाख दिन। लगा लो कितने साल हो गए। अर मन माने कोई कछुआ बन गया, 300 साल जीवेगा, कोई अजगर बन गया, वरना के सौ यो साल जी जा। अर पेड़ बन गया तो पेड़ तो लगभग 100-200 साल भी रह जा, कोई पीपल बन गया, बड़ का बन गया। मन में सोचो कितना लंबा चक्कर, कितनी लंबी यात्रा करके यो मानव चोला मिला। इस चोले में आके सदकर्म करो, दान करो, पुण्य करो, तो बाहर लिकड़ा जा सके, ना कोई ना लिकड़ा जा। फिर 84 लाख में घूम के आवेंगे। के करण आए थे दुनिया में? सुनो दादा ने के बताया। इस काया रूपी सराय बीच में भक्ति करने आया तू। देख देख धन माल खजाना, मन मूरख इतराया तू। कुटुंब के कारण बण्या कुमाऊ, दिन और रात कमाया तू। धर्म हेत, अरे धर्म हेत ना खर्चा धेला, करोड़पति कहलाया तू। धर्म हेत ना खर्चा धेला, करोड़पति कहलाया तू। अरे जोड़ जोड़ धन कर रे इकट्ठा, जोड़ जोड़ धन करया इकट्ठा, ना खर्चा ना दान करे। तेरा 1 मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। ए थोड़ी सी जिंदगानी खातर क्या क्या तूफान करे। 1 मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। 1 मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। अरे दुनिया बनाने वाले, दुनिया बनाने वाले, क्या तेरे मन में समाई तूने? काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई? न्यू बोला, ये मनुष्य जन्म बिन भक्ति तने व्यर्था खो लिया। तू इस दुनिया में आके न चल्या हरि गुण गा के, बचपन में खेल गवा के तने बचपन खो लिया। जब आई तने जवानी, तू बन बैठ्या अभिमानी, ना कदर भजन की जाणी। बस काया में खो लिया, मनुष्य जन्म बिन भक्ति तने व्यर्था खो लिया। अर फेर जब आया तने बुढ़ापा, तने पकड़या खरक का रस्ता, तेरे हाथ में दे दिया झोली बस्ता, तू तो कर्मा पे रो लिया, मनुष्य जन्म बिन भक्ति व्यर्था खो लिया। अर पंडित नंदलाल ने ये तीन अवस्था, बचपन, जवानी, बुढ़ापा, तीनवा के बारे में बताया। सुनो के बताया। अरे बाळकपण हंस खेल गवाया, बाळकपण हंस खेल गवाया। मिल बच्चा की टोली में, फिर बैरण चढ़ आई जवानी, बैठा संगत ओली में। फिर बैरण चढ़ आई जवानी, बैठा संगत ओली में। ओए बूढ़ा हो गया, दांत टूट गए रे, बूढ़ा हो गया, दांत टूट गए। साच रहा न बोली में। सब कुणबे न कड़वा लागे, उठा गेर दिया पोली में। सब कुणबे न कड़वा लागे, उठा गेर दिया पोली में। ये तीनों पण तेरे गए अकारथ रे। ओ, तीनों पण तेरे गए अकारथ। ना ईश्वर गुणगान करे। तेरा एक मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। थोड़ी सी जिंदगानी खातर क्या क्या तूफान करे। एक मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। एक मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। बहुत अच्छे। ये बड़े बुजुर्ग बताते हैं, जब इंसान का जन्म होता है, बच्चा पैदा होता है, तो 99% के कोई बीमारी नहीं होती जब पैदा होता है। और वो बुढ़ापे तक इस शरीर का नाश मार ले है। अगर गाड़ी डीजल की है, पेट्रोल नहीं भरवा सकते, और पेट्रोल आली गाड़ी में डीजल नहीं भरवा सकते, क्यों? इंजन सीज हो जाएगा। या शरीर रूपी गाड़ी, इसमें बढ़िया चीज गेरो, पर मान्या कोन्या, इसमें दारू भी चल जा, देसी ले लो, अंग्रेजी ले लो, हाथकड़ी ले लो, नॉनवेज भी गेर लो। बाजा बाजा तड़क उठ के बादाम खा लेगा, सांझ ने मगड़ मार लेगा। यो शरीर जब तक बूढ़ा होता है, बीमार हो जा, किसी का शुगर होगी, किसी का डायबिटीज, किसी का ब्लड प्रेशर, और आजकल तो सबके बीमारी से कुछ न कुछ, किसी गोडे बदल रहे हैं। सजनो, कवि कहता है, परमात्मा ने जन्म दिया तो बिल्कुल स्वस्थ दिया। और देखना, कोई बूढ़ा मरता होगा ना, कोई कितने बीमार हो, जब सांस लिकड़े तो 1 मिनट के लिए वो स्वस्थ हो जाता है। क्यों हो जाता है? भगवान ने भेजा, स्वस्थ भेजा, और भगवान वापस लेता है तो उसको स्वस्थ ही छोड़ के जाता है। लोगो, ये बीमारी का शरीर है, यहीं रह जाना है। इस शरीर का इस्तेमाल करो तो सदकर्मों में करो, ना ते कुछ पल्ले नहीं पड़ना। सुनिए, नंबर 3 में तो तोड़ कर दिया दादा ने। आदरणीय इंस्पेक्टर महावीर जी बड़े दानवीर सज्जन हैं, 200 रुपए का मान सम्मान करें इंस्पेक्टर साहब को, जोरदार ताली बजाओ। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। जिस घोड़ी पे चाल्या करता, जिस घोड़ी पे चाल्या करता, घोड़ी जागी नाट तेरी। अरे तिरिया संग के प्रीत बावले, जोड़ी जागी पाट तेरी। ओए भाई बंद सब कट्ठे होके, भाई बंद सब इकट्ठे होके, तोड़ी जागी रे तेरी। अर फेर गेर चिता पर तन्ने जला दे, फोड़ी जागी टाट तेरी। गेर चिता पर तन्ने जला दे, फोड़ी जागी टाट तेरी। मात पिता और कुटुंब कबीला रे। मात पिता और कुटुंब कबीला, मतलब की पहचान करे। 1 मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। 1 मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। अरे बड़े बड़े हो हो मर गए रे, बड़े बड़े हो हो मर गए। निर्भय जो डोल्या करते, तेरा के अनुमान बावले, तेरा के अनुमान बावले, कित धरती ने तोल्या करते। अरे तेरा के अनुमान बावले, धरती ने तोल्या करते। दादा शंकर दास, शंकर दास भी कहे भाई जो गूढ़ अर्थ खोल्या करते। केसोराम से नंद लाल जी राम राम बोल्या करते। अरे केसोराम से नंद लाल जी राम राम बोल्या करते। और भवसागर ते पार उतर जाओ। भवसागर ते पार उतर जा, कृपा श्री भगवान करे। 1 मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। 1 मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। थोड़ी सी जिंदगानी खातर नरक के तूफान करे। 1 मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे। 1 मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे।